डौकी ल भूत धर ले, जल्दी आ रे। अरे ये पकलू, ए पकलू, जल्दी आ रे, टुरा कहाँ सिरागे रे? तोला के पइत कहेंव, भाग दे, भाग दे, फेर मोर बात ल नहीं माने, अब देख। बहिनी किन भाग बड़का दाई, भाग वो। जय हो बैगा महाराज, जय हो। तोर चमत्कार अउ तोर बलात्कार ह चारों दिशा म फैले हे। बहू, ए बहू, अरे कहाँ हस निपोरी? तोर जम्मो साग ह तो जर गे। ईमान से मर गेंव रे ददा, ए आजकल के नवा नवा डौकी मन ना जाने कुरिया म घुसर के का का करत रहिथे। राह तो रे, जाके देखंव का करत हे ते निपोरी ह। बहू, ए बहू, तें कइसे निपोरी मुड़ी काला गड़िया के बइठे हस? ते एमे ले भाग बे, फेर तोर चुंदी मुड़ी ल पुदक दुहूं। तोला काय होगे नकटी, मोर चुंदी मुड़ी ला पुदक दुहूं कहत हस? तोला के पइत होगे कहत, भाग बे एमे ले। ए ददा, कइसे ले भूत धरे सही लागत हे? भाग बे एमे ले जांगर चोट्टी, फेर कबड्डी खेल के तोर खखौरी म चबक दुहूं। ये ददा, एला तो सित्तो म भूत धर ले, भागव एमे ले। अरे ये पकलू, कहाँ मर गे रे रोगहा, तोर डौकी ल भूत धर ले, जल्दी आ रे। अरे ये पकलू, ए पकलू, जल्दी आ रे, टुरा कहाँ सिरागे रे? अरे काय होगे निपोरी, तोर झिंगरा आवाज में चिल्ला मारत हस? अरे जा तो रे निपोर के, एको झन सस्तउहा बैगा ल बला के ले आ, तोर डौकी ल भूत धर ले हे। जकारो ल भूत धर ले, ओ साले भूत के ऐसी तैसी, बेचा ओखर भैंसी। चल तो, तोर दाई डौका, ओ भूत ल मैं भगात हंव। अरे टार गा निपोर, ओ भूत ल भगात भगात तहीं झन भाग जाबे। ए निपोरी बड़का दाई ला, जबे भूत ल भगाहूं, तबे भरोसा होही लगत हे। आरा पारा, ए पारा ले ओ पारा, एक मंतर मारहूं त भाग जाबे रे सारा। कइसे ओ बड़का दाई, ए मंतर ल मारहूं ना, त भूत का, ओखर दाई डौका भाग जाही। वाह रे पकलू, बने मंतर सीखेस रे, कोन पोंगा बैगा सिखाय तोला रे? मोर फूके, मोर गुरु फूके, कोचई कनक खजरी, भाग रे हगरी, गिली गिली छू। अरे ये पकलू बेटा, तोर इही मंतर हा काम कर दिही लगत रे, चल तो भूत ला भगाबोन। अरे ले चल तो, भूत ला भगाबोन, अउ ओखर चुंदी ल उखाड़ के टकली बनाबोन। तोर दाई के डौका, मोर डौकी ऊपर ले भागबे धन नहीं रे सारा। मैं भागे बर नइ आए हंव, तोर डौकी लेगे बर आए हंव। वाह रे निपोर के भूतनी, मोर डौकी ल दू दिन नइ होय ढंग से आए, अउ तें लेगहूं कहत हस। तैं भागबे धन नहीं रे, तोर दाई डौका, फेर अइसे मंतर मारहूं ना, लुका के जगह नइ पाबे। तैं मोला का भगाबे रे, एक बेला जोर से पादहूं, त तोर जम्मो मंतर ल भुला जाबे। ए निपोरी हा, अइसे नइ भागे, एखर बर मंतर पढ़े बर पड़ही। ओ गुलु गुलु छुलु छुलु, तोर दाई के आँखी, कुकरी के पाँखी, एमे ले पल्ला भाग, नेम निकाल दूहूं तोर काठी। तोर दाई के डौका लगा दे फइका, नेम रपटिया दूहूं, त भागबे ठउका, गिली गिली छू। मैं तो डर गई। ये साले ला कछु नइ होय, लगथे फुसके के पाद दिस, मोर मंतर काम नइ करत हे। तोला के पइत कहेंव, भाग दे, भाग दे, फेर मोर बात ला नइ माने, अब देख। बहिनी किन भाग बड़का दाई, भाग वो। अबे ये पकलू, ते कहाँ जाथस बे? अब तोला काय बतावं रे सारा, निकल गे मोर चड्डी के नारा, डौकी ल भूत धर लिस, जात हंव बैगा के पारा। अबे पकलू, मोर रहत ले टेंशन झन ले, मैं भूत ल भगा दूहूं। मोर निपोर ल भगाबे, भूत ल भगात भगात चड्डी मूत डरबे। अबे पकलू, ओइसने ओइसने भूत ल धर के मैं गड़वा बाजा सही बजा देथंव रे। लगथे ए सारा करिया के ताक धिना धिन, ताक धिना धिन बाजे के समय आगे हे। अबे पकलू ह बने कहत रे साले करिया, ए भूत मन बड़ कमीना रहिथे, चड्डी चिरा के मारथे। तुंहर दाई के डौका यदि मना नइ करे रहितेंव ना, त भूत ला मार मार के, मार मार के ओखर मूत निकाल देतेंव। अबे साले चिराय कुकुर, मोला बढ़िया से पता हे, काखर मुंह निकलतिस अउ काखर नइ निकलतिस ते हा। अबे चल ना बे साले पकलू, ए टूरा के चक्कर म रहिबोन त भूत नइ भागे। अबे पकलू, ए सारा घुरवा खातू के चक्कर म मत आ, ए हा फुसट्टी बैगा करा लेगथे। वाह रे साले करिया, त तहीं बता डर कोन बैगा बढ़िया हे तेला। मैं हा बे चिरपोटी बैगा करा लेगहां। ओखर नाम, ओखर पहचान, ये ददा रे, मोला त बताय म घलो शरम लगत हे। बता ना बे, बता ना बे। अबे ओखर नाम, ओखर करतूत, पूरा देश विदेश से लेकर के ओलदा खोलदा, डबरा खचवा, ओलकी कोलकी, सबो ती हे बे। अबे तब तो मोर डौकी के भूत ला रे, ताक दिना दिन, ताक दिना दिन करके भगा दिही बे। अबे तुहर बाबू के डौकी, अब जहाँ धनी मेरा ताक दिना दिन, ताक दिना दिन करत रहिहा। अंतर मंतर भूत चारा, तोर दीदी बनही मोर डौकी, तै बनबे मोर सारा। पैसा सिरा गे, कोठी के धान ल निकाला, ओ मेर का खड़े हस रे सारा, ए मेर आवा। बैगा महाराज, बैगा महाराज, तोर गोड़ई कहाँ हे रे सारा? तोर सही नइ हे कोनो कुत्ता कमीना अउ आवारा। जल्दी से पकलू के डौकी के भूत ला भगाना, तब मिलही तोला रुपया कौड़ी अउ आना। अबे पकलू, तोर डौकी के भूत ला मैं भगा दहां, फेर एक झोला लींबू लगही। वाह गा निपोर के चिरपोटी बैगा, एक झोला लींबू मा ते भूत भगाबे, धन चटनी बोरबे गा? अबे मैं कछु करंव रे सारा, तोला का हे? चाहे घुरवा म फेंकंव, चाहे चटनी बोरंव, तोर डौकी के भूत ला भगाना हे कि नहीं? भगाना हे बैगा महाराज, भगाना हे। बैगा महाराज, बैगा महाराज, मैं तोला हाथ जोड़ के गारी देथंव रे सारा, पकलू के डौकी के भूत ला भगाना। अलख निरंजन, टोटहा बहिरी मैं हलावा, चारों कोती ओमा बहरा, नइ बहराय त गारी खावा, तभो ले भूत भगावा। अब ये सारा करिया ला कुकुर बनावा, गिली गिली छू। बैगा महाराज, बैगा महाराज, मोर करिया संगी छिमा कर देवा। आरा पारा, ए पारा ले ओ पारा, कुकुर जावे सबो पारा, करिया ल फिर से मनखे बनावा, गिली गिली गांजा के चिली, छू। जय हो बैगा महाराज, जय हो। तोर चमत्कार अउ तोर बलात्कार हा चारों दिशा म फैले हे। अबे, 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 अभीचे कुकुर ले मनखे बने अउ फेर तोर चालू हो गे। अबे, बने तो कहाथों बे, ए चिरपोटी बैगा हा भूत मन के बलात्कार करथे। अबे पकलू, जा बे, तैं लींबू के जुगाड़ कर। अरे हो जही ना बैगा, हो जही ना गा, तैं काबर टेंशन लेथस? तोर डौकी के भूत के ऐसी तैसी, मारा तो मुताय ओखर भैंसी, गिली गिली छू। वाह बैगा वाह, एक के सेक मंत्र जानथस। अबे तुमन चुपचाप रहो तो रे, मोर आँखी ल बंद करके पकलू के डौकी ल देखन दे। वाह रे साले चिरपोटी बैगा, तैं मोर डौकी ल काबर देखबे रे? हत रे सारा बैल बुद्धि हो, आँखी ल बंद करके भूत ला देखहूं रे सारा, का करत तेला। देख ना बैगा, देख ना गा। अरे ये दादा, ये का रे? ये तो फुसकेले वाला भूत हे, ये तो फुस फुस पाद के जम्मो मंत्र खतम कर देथे। अबे पकलू जा बे, दूसर बैगा कर ले, ये फुस फुस पदई वाला भूत मोला पसंद नइ हे। अगा चिरपोटी बैगा, अइसने झन कहि ना गा, एक ठा पौवा अउ ले लेबे। एक ठा पौवा अउ देबे, ले चल ठीक हे, अउ भूत ल त महीच भगाहूं। जेला पाहूं गलत ले ठठाहूं, मोर ती झन आहू, ने मरत ले पछताहू। मोला नइ जानही कहिस रे पकलू, तैं चिरपोटी बैगा ल बलाय गे हस। आन दे, ओ मोर का उखाड़ लिही। आ चिरपोटी बैगा आ, तैं तो एकदम टकला हस, तोर मुड़ी म चुंदी मैं जगाहूं। तोर दाव ल धरंव रे चिरपोटी बैगा, ओती मोर डौकी ल भूत धरे हे, त कलहरत हे। अउ तैं एती बइला मुड़ी म बइठ के हुसियारी भला मारत हस। तोर दाई के डौका, जाबो न रे सारा, पहिली सब सामान ला धरन दे। जा तो रे पुरकू चेला, जेतका भी गाय, बछरू, कुकुर, बिलई, बेंदरा, भालू के हाड़ा ल सकेले हन, ओ सब ला फटाफट धर के आ। चंदवा बैगा गा। अरे जाना बे। जा तो रे सारा, एके दरी चेला बन गे हंव, त दिन भर काम बुता ल जोंगत रहिथस। ए भूत के ओखर दाई के डौका, मारहूं त भागही ठौका, तहले झटकुन लगा देबे फइका, गिली गिली छू। सुन बे पकलू, ई ती ले दू ठो पौवा धरत जाबे, अउ मुहटत न मढ़ाबे। ए सारा बैगा के लालच ह बाढ़त जात हे पकलू, पहिली एक ठो पौवा कहे रिहिसे, अब दू ठो कहत हे। तोर सतौरी मारंव, ओ अलवा जलवा भूत नोहय रे सारा। ओ भूत ह चार ठो मुसवा, तीन ठो फुरफुंदी, दू ठो टेटका पूछी, अउ एक ठो घोंघी खाहे। ये ददा रे, ये सब ला खाहे का चिरपोटी बैगा? चल गा चिरपोटी बैगा, हाड़ा गोड़ा वाला मोटरा ला डरेंव। ओ, कड़ बक्कड़ बॉम्बे बो, दू कोरा पड़ही त भागबे पटाटोर, मोर करा नइ चले जादू टोना तोर, गिली गिली छू। वाह बैगा, वाह बैगा, मजा आगे, मजा आगे। ले, चल बे पकलू, अउ दू ठो पौवा धरे बर झन भुलाबे। करबे मूत, ते चुपचाप पकलू के डौकी ल छोड़ के भाग जा। नहीं छोड़ंव, मोर का उखाड़ लेबे रे टकला बइगा। टकला बइगा, मोला बिकट डर लगत गा। तुमन चुपचाप रहत बे, मैं आगू म खड़े हों ना। मोर फूके, मोर गुरु फूके, धरहूं तोर चुंदी, हो जबे मुंडी, एमे ले भाग, ने बजा दूं तोर पुंगी। वाह बइगा, वाह बइगा, मजा आगे, मजा आगे। मोला मुंडी करहूं कहिथस टकला बइगा, अब देख तोर का करत हंव। इखर दाई के डौका, एमा तो तंतर मंतर म लड़ई झगड़ा होत हे रे। बहिनी की रोमांचक मैच चलत हे, कोन जीतही ते? आरा पारा सुसवात हंव मैं चारों पारा, देखथंव जब मुंडा, ओखर मुड़ी म गाड़ देथंव चुंदा, आ थू। अबे देख तो, देख तो बे, बइगा के मुंडा मुड़ी म चुंदा गाड़ दिस रे। वाह बइगा वाह, ते तो मस्त दिखत हस गा। चुप बे, सारा हो, एक कन कछु कहीं होई, त हंसई चे। अबे, देखत कहाँ ते, तोर सतौरी मारा, बइला मुड़ी निकाल के दे, ने निकाल दूं तोर चड्डी के नारा। ए ले धर गा, निपोर के चिरपोटी बइगा। अटकन बटकन दही चटाक्का, बेंदरा मुड़ी के फोड़ंव फटाक्का, पकलू के डौकी छोड़ के भाग जा, ने परही तोर आखा बाखा, गिली गिली छू। निपोर के चिरपोटी बइगा, मोर जी ल कौवा देच, गोड़ई के गुस्सा ल मुड़ी म ला देच, अब देख मैं का करत हंव। बहिनी की बइगा ह नी बाचे लगत हे। तोर टोटा ल मसक के पोटा निकाल दूहूं। अब बइला मुड़ी ल दे तो रे। ए ले भैया, धर गा, धर गा। दे तो रे, एक सतौरी ल मारों, ए पे किथे छोड़ के नी भागही। ओ, बुच्चोदी बेसे रंडी, हगरी पदरी मुतरी, परही डंडा त भागबे नंगरी गिली गिली छू। बहिनी किन चिरपोटी बइगा, अइसने अलकरहा मंत्र ला कहाँ सीखे हस गा? ए मंत्र ला सीखे बर बहुत तपस्या करे ल परथे बे, साले हो। तोर सतौरी मारंव रे चिरपोटी बइगा, झूठ बोलबे ना, त तोर मुंडा मुड़ी ल फोड़ दूहूं। बताथंव ना बे, ए मंत्र ला बाबू रे, हमर गांव के जम्मो डोकरी ढाकरी अउ सियानिन मन करा सीखे हंव। जब गांव म डोकरी ढाकरी मन पानी भरे जाथे या फिर कोनो बात से लड़ाई झगड़ा हो जाथे, त मंत्र ऊपर मंत्र उच्चारण होथे बे। अउ जेन ह भाग्यशाली रहिथे, ओ मंत्र ला धर लेथे बे। अउ उही भाग्यशाली मैं हंव बे, निपोर होवा। तैं ह मोला बइला मुड़ी मारे रे चिरपोटी बइगा। अब देख मोर कहर अउ मोर पादे के जहर। एखर सतौरी ल मारंव तेन ह, कुकुर बिलाई घलो खाए का रे, बस आगे। बे, ए भूतनी पादिस हे त चिरपोटी बइगा के चेला पुरकुट बेहोश हो गे रे। मोर पादे के कहर होथे जहर। देख बइगा, तोर पुरकू चेला बेहोश हो गे, अभी भी मौका हे, भाग जा। उठ बे पुरकू चेला, ए सारा अइसे नइ उठे, मंत्र मारे ल पड़ही। ओ टूटहा चप्पल मैं हा पहिना, रेंगत नी बने तभो घिल्लत रेंगंव। अब ए पुरकू चेला के ऊपर ले भूत के कहर पादे के जहर ला फेंकंव, गिली गिली छू। बहिनी की, मैं कहाँ आ गेंव? अरे, तोर सतौरी ल मारंव रे पुरकू चेला, ए पदरी भूत तोल बेहोश कर दे रिहिसे, त मैं अपन मंत्र मार के तोल होश म लाए हंव। हबे, हबे चिरपोटी बइगा, सही कहत रे। जय हो चिरपोटी बइगा, जय हो, तोर चमत्कार अउ तोर बलात्कार ह देश विदेश म फैलते रहे। भाग बे, एतेक तारीफ झन कर। निपोर के भूतनी, तैं मोर चेला ल बेहोश करेच, अब देख। ओ आटा बाटा बमरी काटा भूत ला मारंव रापट अउ चाटा गिली गिली छू। वाह बइगा, वाह बइगा, तैं तो भूत ला मार मार के ओखर मूत निकाल दे। मोर खाए हुए मुसवा सुसवा बिन पूछी घुघुआ, मरी मसान बिन मुड़ी शैतान, जल्दी आवा रे रोगहा भड़वा हो, अबे बइगा ला पटक पटक के मारा। बहिनी किन बइगा तो सिरा दी लगत हे। अब बे पुरकू चेला, तैं कुछ करना बे। ओ बिन मुड़ी के मसान, पिसबे तैं पिसान, सब्बो झन खाबोन पूड़ी रोटी सान, अउ तैं ह देबे बर्तन ल मांज, गिली गिली छू। वाह रे पुरकू चेला, तोर मंत्र तो काम कर लिस रे, बर्तन मांजे के डर म मरी मसान मन भाग गे। अब देख, ए भूतनी ला मैं कइसे भगात हंव। ओ काड़ी रे काड़ी, एक मंत्र मारहूं त हो जाबे राहेर काड़ी, फेर तोला नइ सूंघही कोनो राड़ी। उकुर भुकुर भूत ला देखबे त जी करे धुकुर। धुकुर धुकुर, अउ तोला चाबे रे भूतनी, कोल्हा कुकुर, गिली गिली छू। वाह बैगा, वाह बैगा, मजा आ गे, तैं भूत ला भगा देस बैगा। अरे पकलू, गय ताय रे, पूरा सत्यानाश हो गे रे, तोर डोकरी दाई के प्राण पखेरु उड़ने वाला हे बे। अब बे, का हो गे मोर डोकरी दाई ला रे? चाब दी तोला मासी, निकलने वाला है काठी, टोंटा में आके बैठ गे मटिया के नानी, झूठ बोलत होहां त फूट जाय करिया के आँखी। वाह रे साले भोभला, तोर सतौरी मारों, मोर आँखी काबर फूटही बे? ओ दे देखे, मैं कहेंव ना, झूठ नहीं बोलत हों, नेम करिया के आँखी अभी तक ले फूट जाथिस। तोर दाई के डौका, साफ साफ बता ना रे, का हो गे? अबे पकलू, तोर डोकरी दाई ला भूत धर ले रे। नरियात, चिचियात अउ कूदत मेछरियात बे। ए भूत के ओकर सतौरी मारों, अभी मोर बाई ला धर रिसे, अब मोर डोकरी दाई ला धर लिस। भूत, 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 मारूं त डरही मूत। कोन हबे? भूत हा कि पकलू के डोकरी दाई हरे? भूत हबे, निपोर के भोभला। अबे पकलू, जल्दी चल बे, तोर डोकरी दाई चिचिया मरत हे बे। अरे बचाओ रे, ये भूत से मोला कोनो बचाओ रे, ये दाई, ये दादा, मर जाहूं का रे, बचाओ रे। डोकरी के ऊपर समाए हों, बिकट के खखवाए हों, मारहूं तोर गाल, हो जाबे लाल। अरे ये दाई, ये दादा, कोनो तो बचाओ रे, रोगहा भड़वा हो, ये दाई, मैं नहीं बाचों लगत रे। अरे ये भूतनी, मोला छोड़ दे रे बेसिया, मैं नहीं जाऊं मरघटिया। मैं हरों भूतनी, बाजार जाबे त लाबे टुकनी, ओमा तोप देबे कुकरी, तब छोड़हूं रे भोसड़ी। अब बे, ये डोकरी भूत तो बड़का दाई टोटल मसक दे रे। बाबा, बड़का दाई, जियत हस धन मर गेस वो? अरे जियत हों रे रोगहा पकलू, जल्दी छोड़ा ना मोला रे। ओ सकलका बूम बूम बालवीर, अक्कड़ बक्कड़ बॉम्बे बोर, जूनियर जी, सोन परी, शक्तिमान, कर दे परेशान। डोकरी भूत, अब नहीं बचे तोर प्राण, गिली गिली छू। अक्कड़ बक्कड़ बम्बे बो, 90 अउ 10 होथे 100, मोर करा नहीं चले जादू तोर, कहूँ पीठ ला पा जाहूँ गोंक ले, तो मर जाबे सो। अरे ये पकलू, भोभला अउ करिया, तोहर पानी नहावा, तोहर खटिया लौटावा, मोला बचावा ना रे। तोला जेन बचाही, ओ मरत ल पछताही, काबर धरहूं ओखर मुंडी, अउ हटकहूं ओखर चुंदी। अब बे, ये तो मुंडी ल धर के चुंदी ल हटकहूं कहत रे। अरे ये निपोर के पकलू, तोला तोर चुंदी के पड़े हे रे, कहूँ पा जाहूँ कैंची सूरा, त उड़ा दूँ तोर चुंदी पूरा। इखर दाई के डौका, एमन तो दुनों झन मोर चुंदी के पीछू पड़ गे। छोड़ात हों त, ए भूत ह मोर चुंदी ल उड़ात हे, अउ कहूँ नहीं छोड़ात हों त, बड़का दाई ह मोर चुंदी म सूरा कैंची चलात हे। अब का करंव रे दादा, कुछु समझ नहीं आत हे। अरे ये पकलू, तोर सतौरी मारा, जल्दी बड़का दाई ल छुड़ा, अउ भूत ला दू चार थपड़ा दे के भगा। ए भूत के ओखर दाई के डौका, मारहूं त भागी औका ठौका। तैं मोला मारे चले पकलू, तोर का कहे रहेंव? जेन ह ए मोर ठल्ली ला छोड़वाही, ओ मरत ले पछताही, काबर धरहूं ओखर मुंडी, अउ हटकहूं ओखर चुंदी। लेकिन तेंह बात नहीं मानेच, अब देख मैं का करत हंव। अब भागो रे, एखर दाई के डौका, ए तो चुंदी के संग संग म मुंडी निकाल दिही रे। अब बे पकलू, भाग के नहीं आथेन, त हो जथेन टकलू। अबे निपोर होवा, बड़का दाई ला तो ओ भूते करा छोड़ के आ गेन, अब कैसे करबो रे? अबे निपोर होवा, तुमन एमेर का करत ह रे? कबड्डी खेलत हन, तहूं खेलबे का बे? वाह रे, तोर सतौरी मारंव, सोझ बात बताबे त बता दे, फेर थपड़िया दूं। अबे निपोर के, पकलू के डोकरी दाई ला भूत धर ले हे, अउ भूत ह बड़का दाई टोटल मसक दे हे। का करंव भाई मुत्तू, बता ना बे, कछु समझ नहीं आत मोला तो रे। अबे निपोर होवा, ओमा का समझ नहीं आत रे? तोर बाई ला जेन बैगा ह छोड़ाय रिसे, ओ तोर डोकरी दाई ल छोड़ाही। अबे, नइ जांव बे चिरपोटी बैगा करा, ओ सारा पौवा ल जादा लेथे। अब देख लेबे निपोर के पकलू, पूरा संसार म एक ही बैगा हे, जेखर चमत्कार अउ का कथे रे, बलात्कार। हाँ, हाँ, वही, वही, पूरा देश विदेश म फैले हे। अब ले चलत बे, फेर मोर जाय के मन नइ रिहिसे। मोर बांधे, मोर गुरु के बांधे, अउ मोर दाई के कुकरी रांधे, बड़ मिठाथे, दू कौरा अकतिहा खवाथे, गिली गिली छू। टेकला बैगा, मोला तोर दाई के कुकरी रांधे कब खवाबे गा? तोर सतौरी मारंव, ते कुकरी खाबे त कति जाही रे, मुड़ी भर ल धर के आगे हच। तुमन भागहू धन नहीं रे साले हो, चिरपोटी बैगा ल परेशान करत हा। टेकला बैगा, ते हमर कुछ नहीं बिगाड़ सकत। बैगा, ते हमर कुछ नहीं उखाड़ सकत। दे, तोरे का सतौरी मारंव, साले मन मोला परेशान करथे। अटकन बटकन दही के डाक्का, बमरी पेड़ म फूटे लासा, ओला बेच के मैं लेवंव सांटा, तब मारंव तोर आखा बाखा। धौरी मारा, धौरी मारा, तोर बाबू के सतौरी मारंव, एमे ले भागहा धन नहीं रे सारा हो, फेर तोहर मुड़ी म हथौड़ी मारंव, गिली गिली छू। अरे भागो रे ददा, ए बैगा मार डरही, भागो रे। अरे जात हन चिरपोटी बैगा, झन मार न गा, अब तोर परेशान नहीं करन गा चिरपोटी बैगा। भागो साले हो एमे ले। जय हो चिरपोटी बैगा, जय हो। पाँव परत हों गा चिरपोटी बैगा। खुश रहो बेटा, खुश रहो। काबर आए हरे सारा हो? अब तोला काय बतावं गा चिरपोटी बैगा, मोर बाई के भूत ला भगाए हच, ओ मोर डोकरी दाई के मागे। चल न गा चिरपोटी बैगा, चल न गा, ओ डोकरी भूत हा मोर बड़का दाई टोंटा ल मसक दे हे गा। दू ठा पौवा एमे लगही अउ दू ठा घर म लगही, लाए हस धन नहीं बाबू रे। ये दे, मैं कहितेच रहेंव ना, एकर सतौरी मारंव तेन हा बिना पौवा काम नहीं करय। पौवा ला तो भुला गेन गा चिरपोटी बैगा। मोर निपोरन नी जाय जी, बिना पौवा पिए मोर मंत्र तंत्र मन काम नी करय। अरे चल ना बैगा, चल ना गा, हमर बड़का दाई सिरा जाही गा। तोर सतौरी मारंव, एक बेरा बोल दे मतलब बोल देंव, पौवा बिना नी जांव। अरे जा रे पकलू, ये सारा टेकला बैगा बर पौवा ला दे। ओ उसवा रांधे, मुसवा रांधे, रांधे मरी मसाने, नाम हवे मोर चिरपोटी बैगा, तैं कइसे नी डराबे? वाह बैगा, वाह बैगा, मजा आगे, मजा आगे, तोला भूत परेत का, ओखर दाई के डौका घलो डराही। तोर हथियार बड़ हवे गा कमाल, एला देख भूत मन के होथे जी बेहाल। जब परथे एमा मार, तब भूत मन कलहरथे दिन अउ रात। वाह दे रे करिया, वाह दे रे, वाह दे रे, मजा आगे रे, मजा आगे रे सारा। वाह रे करिया, दिल खुश कर देच रे। मैं पौवा पीहां, ओ सीसी ते डबल रोटी खा लेबे। ये ले रे सारा, तोर सतौरी मारंव, टोंटा के आत ले पी ले, अउ तोर साथी ल जुड़ा ले। अबे साले, चिरपोटी बैगा ल गारी देथस रे, मारहूं तोर हाड़ा, निकल जही तोर चड्डी के नारा। त संगवारी हो, हमर ये वीडियो आप मन ला कइसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। अउ हमर वीडियो ला लाइक, शेयर अउ चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। त संगवारी हो, वीडियो के अगले पार्ट म हमन डोकरी भूत ला भगाए जाबोन, वो भी चिरपोटी बैगा के साथ म। हाव, हाव, जाबो ना जी। त संगवारी हो, मिलथन वीडियो के अगले पार्ट म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।